माळो तोन मान रे मोती लालो। अन सुने वाळो। हा, हो, हो, करताई साधु संत के मा बापा। हा। ए सुंडेवाळेन, ए गणेशान सरे गाड्या नमन करंताणी। वा, वा, वा। आपणे कार्यान सुरुवात करायचं, वेळेर आपल्याला काही वेळ छेई चा। छेनी, छेनी। विषय मांडेन वेळ लागाचा, कारण वेळ तो छेई, पण थोडक्याच वेळेर माई आपणेन आपणो काम बगान ले, बगान। ले। आताच वाताचा कधी छेनी देव तारे कन रे, कळो का कोनी? ए आताच वाताचा कधी छेनी देव तारे कन रे। हो, आताच वाताच कधी छेनी देव तारे कन रे, कळोच कोनी, कळोच। आताच वाताच कधी छेनी देव तारे कन रे, कळो कोनी। तारे कन रे। ए, काशीन जान दिटो देवता छेनी। मंदिरेम जान दिटो देव काई बोलेनी। बोल, बोल। ए बोलाये वाळो देव छेनी। हा, हो, हो। आताच वाताच कधी छेनी देव तारे कन रे। कळो छेनी। हा, करताई कळो कोनी, कारण हमार चुकली यावर म फेरा पडे। पडो। मा बापा हो, काशीन जान दिटो, मंदिरेम जान दिटो, मंदिरेम देव बोलो कोनी बापू। हा। हा, बापू बोलावा देव आताच छेनी। पण हम चुकली यावर म फेरा पडे। हा। आताच वाताच कधी छेनी देव। हा, हा, हा। ए, प्रयागेन जान दिटो देव आता छेनी। सारी फरा फरा दिटो देव कळो कोनी। मारे मनेरो मेला धरायो कोनी। हा, हो, हो, देव तारे कन रे, कळो कोनी, कळो कोनी। बोले सारू हमारो श्यामराव नंदू राठोड, ओन सामती 21 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। प्रयागेन जान दिटो रे देव छेनी, सारी फरान दिटो भडा देव भळो कोनी। हावे। पण देव ई मनेरो मेल धरायो कोनी रे। कसे? देव तारे कन रे, कळोच कोनी, कळोच कोनी। पंढरीन जान दिटो देव आता छेनी। बोल। चंद्रभागा जान ढूंढो देव भेटो कोनी। अरे वा, अरे वा। ओ आंघोळीती मेला धरायो कोनी। हो, देव तारे कन रे, कळो कोनी। पण हमार कन देव छ, कारण साधू संत के, संत तुकोबाराय आयो को, तुझं आहे तुझं परी पैसी परी, तू जागा चुकलासी। हम जागा चुक रेता, धुंड रेता, धुंड रेता, एक एक येवनी कोटी कोटी फेरा, तेव्हा लागावा वारा मानवाचा। पण एक एक ना जर चूक हेगी की तो बकळ 10 वेळा फेरा पडत। हावे। हमारा तो एक तज्ञ माटी बेटो। बेटो, बेटो। तज्ञ माटी जवळ जना अध्यात्मक कच, तज्ञ कच। हावे जी। घर बांधे वाळो हुशियार रे। हा। घर बांधे वाळो हुशियार रे। याडी बापेरी पुण्याई फुटेला र, याडी बापेरी पुण्याई फुटेला रे, याडी बापेरी पुण्याई फुटेला रे। ए घर मांगे वाळो हुशियार रे। मांगे वाळो हुशियार रे। याडी बापेरी पुण्याई फुटेला रे। याडी बापेरी पुण्याई फुटेला रे। हो। घर बांधे वाळो हुशियार रे। हा, हा। घर बांधे वाळो हुशियार रे। याडी बापेरी पुण्याई फुटेला रे। याडी बापेरी पुण्याई फुटेला रे। हा। ए सप्ता धातुरो बनायो रे घर। आवडा हात बनायो चौफेरा। लावो चौफेर, आवडा हात बनायो चौफेर। ए सुंदर आसो बनायो रे घर। ए सुंदर आसो बनायो रे घर। कोण बुद्धि देवाळो रे, कोण बुद्धि देवाळो रे। घर बांधे वाळो हुशियार रे। बांधे वाळो हुशियार रे। याडी बापेरी पुण्याई फुटेला रे। याडी बापेरी पुण्याई फुटेला रे। हो, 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 हो। कारण साधु संत के, सप्त धातुरो बनायो घर, हा, हा। आउट हात बनायो चौफेर, सुंदर आसो बनायो घर। वा रे वा, वा, वा। हा, वो मोसे वाळो ईश्वर रे। छ रे। हो ना, बुद्धि देवाळो ईश्वर रे, याडी बापेरी देवाळो ईश्वर रे, याडी बापेरी पुण्याई फुटेला रे, याडी बापेरी पुण्याई फुटेला रे। हो, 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 हो। तो वोरे सारू याडी बापेर पुण्याई फुटेला करन, हा। हमारो मोहन चव्हाण, वोनू सामती 51 रुपया, धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। पंचतत्वेर खांब लगायो, ए नव दरवाजा रे बार। नव दरवाजा रे बार लगायो, नव दरवाजा रे बार लगायो। ए मूळ तत्वेर माई जोत लगायो। ए घरेरो अंधारो रे बार दबायो। घरेरो अंधारो रे बार दबायो। घरेरो अंधारो रे बार दबायो। कोण बोलाए वाळो ईश्वर रे। बोलाए वाळो ईश्वर रे। याडी बापेरी पुण्याई फुटेला रे। याडी बापेरी पुण्याई फुटेला रे। पंचतत्वेर खांब लगायो, नऊ दरवाजा भार लगायो, हा। मूळ तत्वेर माई जोत जगायो, घरे माईरो अंधारो भार दबायो, भार। दबायो। कोण बोलाए वाळो ईश्वर रे, याडी बापेरी पुण्याई फुटेला रे। याडी बापेरी पुण्याई फुटेला रे। ए तीन गुणेरो घर बनायो। बोल, बोल। कैया तो घर सुंदर बनायो। कैया तो घर सुंदर बनायो। कैया तो घर सुंदर बनायो। ए डावी खिड़की माई दीपो लगायो। डावी खिड़की रे अंतरी लगायो। कोण वाळो ईश्वर रे, कोण बापेरी पुण्याई फुटेला रे, याडी बापेरी पुण्याई फुटेला रे। हो, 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 हो। तो याडी बापेर पुण्याई फुटेला अर्थ, कारण शेवंताबाई बंशी राठोड वोन सामती 21 रुपया, प्रयागाबाई बाबूराव राठोड वोन सामती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वोर सारू माय बापा, ई आसो सदन, ई देह बनायो, आसो घर बनायो, हा। कि वोन आसो रूप लगायो कि सुंदर आसो दखाणू। पण आसो दखावत पण एवढी साधु संत केत। काई के महाराज? हा, हमारो साहेबराव चव्हाण भाऊ वोन सामती 21 रुपया, वोरे साथो साथ। ओरे साथो साथ विनायक दगडू चव्हाण ओन सामू 51 रुपया आणि भीमराव महाराज हमारो कळजे कनती प्रेम करा ओन सामू सुद्धा 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। पंचरंगेरो कलर लगायो। ए रंगाराम। लगायो, रंगायो रे माय रंग बनायो। ए सुंदर सोबा बनायो। ए औटा हातेरो रे घेर बनायो। औटा हातेरो रे घेर बनायो। औटा हातेरो रे घेर बनायो। ओ मावा तो वालो ई सवार रे। तेरे कुनाई बोटेला रे। कुनाई बोटेला रे। पंचरंगेरो कलर लगायो, रंगाराव रे माई रंग भरायो। बोल, बोल। नारया सो महल बनायो, औट हातेरो रे घेर बनायो। ओम वसे वाळो ई सवार रे। बापेरे पुनाई बुटेला रे, अरे बापेरे पुनाई बुटेला रे। हो, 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 हो। करता ई घर बांधे वाळो घणो हुशार था, असो हुशार व्यक्ती। आपणेन सुद्धा महाराज। आचे तराती ओन कोसान जाणो छ, कारण साधू संत के मा बापाओ, याडी चलेगी रे। चलेगी। अरे याडी होतो आवाळ कोनी। कोनी कारण आवाळ। वो ओर सारू साधू संत के। ओर सारू साधू संत के। फूला मिलगो सुगंध कहता चाले गोरा। फूला मिलगो। ए बा फुले ना करना के राखे। ओ राखे पदमा गे लोकारा फूला मिलगो। फूला मिलगो। बा फुले ना करना के राखा। ओ राखे पदमा गे लोकारा फूला। अन देह मिलगो। हो, फूल मिलगो, सुगंध कत चलेगो, सुगंध कत चलेगो। राखे परिया जमागे लोका। कती हजार, कती 1 लाख रे फूल मिलगो। अन फूल मिलगो। हो, राखे परिया जमगे लोक, कई 1000, कती 1 लाख रे। वारे। फूल मेलगो, ई देह मेलगो, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान। ई देह जायवाळो छ, जू याडीरो देह आता मेलगी रे। मेलगी। जेर जेर उष्णा जेर जेन देगी, याडी आंगेर कामेन चलेगी, कामेन चलेगी। 10 दनेरो किदे दवाळो। बेटी जमाई कर खाणो पीणो रा फूल। फूल मिलगो। आहो, करताई फूल मेलगो, सुगंध कत चलेगो, सुगंध कत। ओरे सारू हमारो नामदेव धनसिंग चव्हाण, येनु सामुती 21 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रम शेवट। वेगो। वेगो काय नाम? तो म बोलतो बोलतो मारो टाइम वेगो आता। तो टाइमेर अभावी मारो कार्यक्रम मारे पुरता आता संपवा असो जाहीर करू तो जय गोर, जय नाईक। डबल बारी।